बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां जेको कल्ह पढ़ियोसीं पहिरें वीडियो में त प्रेज़ेंट टेंस जी डेफिनेशन पढ़ीसीं ऐं प्रेज़ेंट टेंस छा आहे ऐं उन जा बयानी जुमिला कीअं ठहंदा आहिनि ऐं एस ई एस ऐं आई एच जो बि इस्तेमालु उन पढ़ियोसीं। हाणे उहो ई असांजो कंटिन्यू लेक्चर आहे। उन कंटिन्यू लेक्चर में असां पढ़ंदासीं त प्रेज़ेंट टेंस जा जेके नेगेटिव ऐं इंट्रोगेटिव सेंटेंस कीअं ठहंदा आहिनि। छो त ॾिसूं था नेगेटिव सेंटेंस नेगेटिव सेंटेंस जी माना आहे नाकारी जुमिला जिन में इनकार हुजे। त हाणे ज़मान हाल जा असां उहे कीअं ठाहींदा आहियूं। जॾहिं बि नाकारी या सवाली असां ठाहींदा आहियूं त असांजा मददगार फेल इन ज़माने में अचींदा आहिनि। जेको ॿ हूंदा आहिनि, डू ऐं ॿियो हूंदो आहे डज़। डू कहिड़ा सब्जेक्ट न आणंदासीं, डज़ कहिड़ा न आणंदासीं, इहा बि असांखे ख़बर हुअणु घुरिजे। त डू असां आणंदासीं, डू जेको आणंदा आहियूं असां आई सां आणंदा आहियूं ऐं वी सां, यू सां, दे सां, इन सां डू लॻंदो। ऐं ही, शी, इट ऐं नाउन, इन्हनि सां असां हणंदासीं डज़ आणंदासीं। अचो त हाणे असां जुमिलनि में इन जो इस्तेमालु करे ॾिसूं त जुमिलनि में कीअं इस्तेमालु था थियनि। हिन जो सभु खां पहिरीं असां फार्मूलो पढ़ंदासीं त फार्मूलो जुमिले ठाहिण जो कीअं कंदासीं। सब्जेक्ट पहिरीं असां सब्जेक्ट सभु खां पहिरीं रखंदासीं। सब्जेक्ट कहिड़ा हूंदा, आई, वी, यू, ही, शी, इट, दे, नाउन, इहे सभु सब्जेक्ट हूंदा आहिनि। इन खां पोइ असां रखंदासीं हेल्पिंग वर्ब। हेल्पिंग वर्ब उहो रखंदासीं। हेल्पिंग वर्ब जहिड़ो सब्जेक्ट हूंदो, अगरि सब्जेक्ट आहे या त असां डू हेल्पिंग वर्ब रखंदासीं। अगरि सब्जेक्ट ही आहे त असां डज़ रखंदासीं। ऐं उन खां पोइ जेको आहे वर्ब असां रखंदासीं ऐं आख़िर में जेको आहे असां रखंदासीं ऑब्जेक्ट। मिसाल जी ॻाल्हि आहे, मां लिखंदुसि सिर्फ़ु 2 जुमिला, वधीक प्रैक्टिस तव्हांखे करणी आहे। सिर्फ़ु सम्झाइण जे लाइ 2 जुमिला मां लिखंदुसि, न त हूअं वीडियो लॉन्ग थी वेंदो। अचो पहिरें डू सां जुमिलो था ठाहियूं। असां पहिरें सभु खां पहिरें रखियोसीं सब्जेक्ट दे। उन खां पोइ हाणे असांजे लिखी पढ़ी आहे मथे त असां दे सां लॻाईंदासीं डू लॻाईंदासीं। उन खां पोइ जेको आहे असांजो हिते थोरो रहिजी वियो, नॉट असां लॻाइण विसरी वई। उन खां पोइ असां रखंदासीं नॉट रखी करे पोइ असां वर्ब जी पहिरीं सूरत रखंदासीं, दे डू नॉट सिट। पोइ आख़िर में असां जेको रखंदासीं हे रखंदासीं ऑब्जेक्ट हेयर। हाणे इन जी माना निकिरंदी असां न वेहूं था। ठीकु आहे। हाणे डज़ सां अहिड़ो जुमिलो असां ॿियो ठाहियूं। शी साॻी तरह पहिरें सब्जेक्ट रखंदासीं, पोइ हेल्पिंग वर्ब। हाणे शी, ही, इट, इन्हनि सां असां पढ़ी डज़ लॻंदी, असां डज़ लॻाईंदासीं, डू कोन लॻाईंदासीं। ऐं उन खां पोइ असां रखंदासीं नॉट। असां उन खां पोइ वर्ब रखंदासीं वॉश। हाणे असां बयानी जुमिले पढ़ी आहे एस, ई, एस, आई, एस। हिते हाणे सुवाल थो पैदा थिए त इन्हनि सां वर्ब जे पोयां एस या ई एस या आई एस छो कोन थी लॻे। इहा जेकी एस आई एस लॻी आहे असुल में हिन डूअ में लॻी। डूअ पोइ हीअ थी वियो डज़। इन करे हाणे असां वर्ब जे पोयां न को एस लॻाईंदा, न को ई एस, न को आई एस लॻाईंदासीं। ठीकु आहे। हाणे आख़िर में असां रखंदासीं हैंड्स ऑब्जेक्ट। हिन जी माना निकिरे थी उहा हथ न धोए थी। इहे हुआ 2 जुमिला असां पढ़ियासीं नाकारी जा। अहिड़े हिसाब सां असां सभिनी सां जॾहिं बि आई सां ठाहींदासीं जुमिलो, या वी सां ठाहींदासीं, या शी सां, या इट सां, या ही सां, त असां हीअ हेठियूं फार्मूलो इस्तेमालु कंदासीं। पहिरें सब्जेक्ट रखंदासीं, उन खां पोइ हेल्पिंग वर्ब खां पोइ नॉट वर्ब, वरी वर्ब जी पहिरीं सूरत, पोइ आख़िर में ऑब्जेक्ट रखी असांजो मुकमिल जुमिलो ठही वेंदो नेगेटिव सेंटेंस ऑफ प्रेज़ेंट टेंस। हाणे अचो त असां अचूं था इंट्रोगेटिव सेंटेंस। इंट्रोगेटिव सेंटेंस कीअं ठहंदो आहे। इंट्रोगेटिव सेंटेंस माना सवाली जुमिला।
ठीक है। वो कीअं ठहंदो आहे उनजो असां फार्मूलो पहिरियों लिखंदासीं। फार्मूले में असां पहिरियों रखंदासीं हेल्पिंग वर्ब। पहिरियों असां रखंदा आहियूं हिन में हेल्पिंग वर्ब, उन खां पोइ सब्जेक्ट खां पोइ वर्ब जी पहिरीं सूरत हिते बि, पोइ असां रखंदासीं ऑब्जेक्ट। ठीकु आहे। अचो असां हाणे जुमिले में ठाहे था ॾिसूं। असां साॻी तरह मिसाल ॻाल्हि डज़ था रखूं। हाणे डज़ ख़बर आहे त असां कहिड़ा सब्जेक्ट ही शी इट या नाउन रखंदा आहियूं, हिन मां को बि कोन रखंदा आहियूं छो डज़ हिननि सां इस्तेमालु कयूं। डज़ आमंद। हाणे पोइ छा थो चए वर्ब जी पहिरीं सूरत रीड, पोइ ऑब्जेक्ट बुक। हाणे हिते फुल स्टॉप कोन ॾिबो, हिते क्वेश्चन मार्क ॾिबी छो त इहो सवाली जुमिलो आहे। क्वेश्चन मार्क जेसिताईं न ॾींदासीं ऐं तेसिताईं असांजो जुमिलो सही कोन हूंदो। क्वेश्चन मार्क ॾियणु लाज़मी आहे। हाणे हिन माना जे निकिरे छा आमंद किताब पढ़े थो। सिंधीअ जुमिले खे बि असां क्वेश्चन मार्क लाज़मी ॾींदासीं। हिन हिसाब सां वरी हाणे असां डू सां ठाहियूं था। पहिरियों डू रखियोसीं हेल्पिंग वर्ब, उन खां पोइ असां था ठाहियूं यू सब्जेक्ट। डू यू सी मैंगो। असां क्वेश्चन मार्क ॾींदासीं। हाणे हिन जी माना छा तव्हां अंब ॾिसो था, हिन क्वेश्चन मार्क ॾींदासीं हिन सिंधी जुमिले। अहिड़े नमूने सां असां हीअ सवाली जुमिला ठाहींदासीं। पहिरियों असां हेल्पिंग वर्ब रखंदासीं, हेल्पिंग वर्ब आहे पोइ सब्जेक्ट आहे वर्ब जी पहिरीं सूरत, पोइ ऑब्जेक्ट आहे आख़िर में। माना इहो ईअं असांजो जुमिलो ठही थो वञे सवाली जुमिलो। उन खां पोइ असांजा जेके हूंदा आहिनि डबल इंट्रागेटिव या स्पेशल इंट्रागेटिव चवंदा आहियूं। स्पेशल इंट्रागेटिव जंहिंखे चवंदा आहियूं स्पेशल इंट्रागेटिव। स्पेशल इंट्रागेटिव में छा हूंदो आहे जो असां वाट वे हाउ वेयर हू अहिड़ा लफ़्ज़ जेके असां इस्तेमालु कंदा आहियूं उन्हनि खे असां चवंदा आहियूं स्पेशल इंट्रागेटिव। उन ख़ासि सवाली उन जुमिले में असां इहे इस्तेमालु कंदा आहियूं। इन जो फार्मूलो इहो आहे त पहिरियों हिन मां अगरि स्पेशल इंट्रागेटिव तव्हां ठाहिणो आहे त हिन मां को बि पहिरियों लफ़्ज़ रखंदव, उन खां पोइ साॻियो ई फार्मूलो इस्तेमालु कंदव। मिसाल ॻाल्हि हाणे जुमिलो हिकिड़ो मां तव्हांखे ठाहे ॾेखारियां जीअं वई सां असां ठाहियूं था वई। हाणे असां साॻियो फार्मूलो इस्तेमालु कयूं था वई डज़ सां कहिड़ो सब्जेक्ट लॻंदो ही शी इट को गाणो ही वई डज़ ही बाए वरी वर्क पहिरीं सूरत आख़िर में असां रखूं ऑब्जेक्ट। हाणे हिते छा कोन निकिरंदी माना हिननि मां लफ़्ज़नि जी जेकी माना हूंदी उहा ई माना निकिरंदी। मिसाल वई जी माना हूंदी आहे छो हीअ किताब ख़रीद करे थो। असां आख़िर में क्वेश्चन मार्क ॾेई छॾियो। इहो असांजो स्पेशल इंट्रागेटिव असांजो हिते इहो लेक्चर मुकमल थियो। असांजो अॼु प्रेज़ेंट टेंस पूरो थियो। इंशाअल्लाह ताला हाणे ॿिए वीडियो में ॿियो टेंस पढ़ंदा आहियूं। थैंक यू।